जय धर्मेस निमन। जय। एकासे लग्गा लगी निमा गे? मतलब पुना पुना रअदर अन्नु हूँ बढ़िया लग्गा लगी? हाँ, दव लग्गा लगी। दव लग्गा लगी। हाँ। और नम्है समाज ने एरा दुख लगी कि मल लगी? खुशी लगी। खुशी लगी। तब दुख नहीं लगा, खुशी लगी। मतलब ना ऐसा लगा कि नम्है समाज नू इकला नाम एकता मनोत, एकता इकला बढ़िया मनोत, नहीं लग्गा लगी तनवा। हाँ। मल लगी? लगी। दूसरा के नन्नर के समाजन जब नाम एरा तो कितना नम्है समाज नू दुख लगी। लगी कि मल लगी? लगी। तो एन्ने नमा गे जो दुख तकलीफ लगी, आरिन थोड़ा बहुत अगुवाई नना की कोशिश नन्ना। तो अगुवाई ननू आलर नियन बआ चाहोन, जैसे नीम बरआलदर आरिन बआ चाहोन इन्ना। नमा गे बहुत ज्यादा परेशान रअना की जरूरत मल्ला। एंगा तो एरोर होले अख़ोर। अत्रा सोचोर होले अत्रा भगवान ने से अत्रा देवस। हाँ। तो नमा गे ज्यादा परेशान मन्ना की जरूरत मल्ला। एन अक्कुन जैसे काम नना लगदन, इया बिल्कुल इदिन रई कि नम्है समाज एको प्राकृतिक समाज। प्राकृतिक नू जो मनु आलर गे नेका गे हूँ दुख मल मनो। नमा गे हूँ दुख मल मनो, एड़पा नू तो दुख मल मनो और जातियर गे हूँ मला, दूसरर गे मला, नेखय ओन्ना मोखना हूँ ज्यादा टोका टोकी मल्ला नन्ना, नेखय रहन सहन हूँ ज्यादा टोका टोकी मल्ला नन्ना, नेखय हूँ बारे नू नमा गे सोचना, विचार नना की जरूरत मल्ला। नमा गे अपने आप नू सोचना रई कि एन एकासे ठीक मना ओंगदन। एंग्है जिम्मेवारी एंग्है शरीर नू रई और एनिम एंग्है जिम्मेवारी एन होओन, एंग्है जो जिम्मेवारी अदिन एंगा गे होना रओ और एनिम अपने आप नू ठीक मनो। जब अपने आप नू जब ठीक मना हेलरो मला, होले एन्दरा मना हेलरो, नाम एकदम हल्का मन्नू कालो। और जब भी नाम दूसरों के एरना शुरू नंजका चिच्चका कि आस मल बरआलदस, आस मल बरआलदस, आस एन्ने नना लगदस, आस एन्ने नना लगदस। अभी खड़दोय कालो। हाँ, अभी तो खड़दो। एकदम खड़दना मल्ला, एकदम आसान से नन्ना रई कि नीकिम बरओर चाहे मल बरओर, एंगा निंगा गे बरना चाहिए। मतलब एखन हम तोके बोलियो से कैसन लागत हो? मतलब ऐसन होना चाहिए ना? होना चाहिए। नहीं, हम इसलिए बतात हियो कि सारे आदमी के हल्का होके आजकल काम करना हो। हमनी खाली भारी भारी हो गेले मुड़ी में और अपना दिमाग में इतना भारी भारी बैठाए देलिए है नहीं कि हल्का होवे के नहीं, तो हल्का जे रहो से हे उड़ाउला। तो हमनी के समाज के ऊपर उठाए ले, उड़ाए ले हमनी के हल्का होवे के पड़तो, ठीक है ना? से ले ई चीज के बतात हियो। चल मैया, कैसन लागत हो? ई सब कर ले बढ़िया है। नीन बाय तो? बाय। काकी। हाँ। तो जे बआ लगदन अइय्या निमा गे एकासे लग्गा लगी? ऐसा गा मल लगी, मतलब एकासे बआ लगदन सन्ने, इसन ते बआ लगदन तो मन भोंगा गा मल लगी? मल लग्गा लगी। नीन बाय तो? हाँ, ठीक है, लग्गा लगी, और भी ठीक रही। बढ़िया समाज में एन्ने चलरो, बहुत बढ़िया लग्गो। हाँ, हाँ, हाँ। नहीं समझा तो? हाँ, एन्ने मन्ना चाहिए और होरमर गे जुटुरना चाहिए। ओन्टा बओ के एन मा जुटुरओन, एंग्है सेंदरा रई, एन्ने मा मन्ना चाहिए। होरमर जुटुरओ तो बढ़िया सैगट्ठा मनो। नमा गे इदिन अख़ना जरूरी रई कि एन केवल व्यक्ति मलकन, ओन्टा आलन मलदन। एन एन्दरा हिकदन, एक एक व्यक्ति एन ओन्टा समाज हिकदन। एन ओन्टा समाज हिकदन, एंग्है समाज की प्रति एंग्है कुछ जिम्मेवारी रई, तो एन ठीक मनोन, तो समाज ठीक मनो, एन ठीक मनो, तो परिवार ठीक मनो, एन ठीक मनो, तो एंग्है एड़पा ठीक मनो। तो अपना अपना जिम्मेवारी होना रई। नाम अपना जिम्मेवारी मल होदत, तसे एन्दरा नन्दत, आसिन ठीक नना कोशिश नन्दत, आसिन ठीक नना कोशिश नन्दत। अगर ई बग्गे जे नीम बरआ लगदर, ई बग्गे नू अपने आप नू जिम्मेवारी होचकर तो ऑटोमेटिक होरमर बरआ हेलरो, एकदम आसान से बरआ हेलरो। हाँ, इतनी बात बदल के क्या? बरना चाहिए कि अच्छा, नीन बाय नहीं? मला कुछ जैसे बआ लगदन कत्थन एकासे लग्गा लगी? हल्का लग्गा लगी? हाँ, ठीक है, हल्का लग्गा लगी। अच्छा, नीन बाय नहीं? ठीक लग्गी, बढ़िया लग्गी। हाँ, हाँ, हाँ। बरना चाहिए कि मला दा, यहाँ अक्कुन बरचकी से। हाँ, तो नीम बआ कछनखरआ सकदर। ढेरे देरी नू बरचकी तो और बरओय का जल्दी तनी। अरे देरी ना जाता। तो तके नीन बाय? ठीक रई, एम्है तरती तो जय धर्म नन्दन। जय धर्म। ख़द्द ख़र्रा ई चीजन ने पहले बल्ला लक्कम और अक्कुनेम बल्ला लक्कम तो ख़द्द ख़र्रा भी बल्लोर, अक्कुन परिचय तो नंजकम, 3 हफ्ता मना लगी महक और ई सब बात मना लगी, भजन मना लगी, कीर्तन और ई सब विचार गुट्ठी नना लगदम। धीरे धीरे नू अगला अलग नन्दरओन, खेड़ो गुट्ठी नन्दरओन, बेटा गुट्ठी नन्दरओन, बेटी गुट्ठी नन्दरओन, तब आर भी एम्है ई धर्म भी बातन अख़ओर। और मल तो अक्कुन एम बल्लो तो अक्कुन नम्है जो कुँड़ुख़ समाज नू धर्म अड्डा नू मल बरनर अदी की कारण एन्दरा रई? अक्कुन नया नया रअनर, अख़अम बअनर। एरा नया पुराना की बात मला, नाम एन्दर नंजकत तो इन्ना गुट्ठी इकला हूँ माहौल मल कमचकत। हाँ, और मल कमचकत। मतलब, हाँ। नम्है कुँड़ुख़र परिचय तरकन मना कि कुँड़ुख़म हिकदम। कुँड़ुख़म हिकदम, बहुत। अक्कुन बहुत तरह के तुरंत झंडा मल्ला। मल्ला अक्कुन, हाँ। क्रिस्तान हिकदय का जोल्हा हिकदय कोल्हाने हूँ पता मल्ला। पता मल्ला, हाँ, हाँ। मल्ला, मल्ला। से ले अक्कुन नाम नन्नुम बरो तो ख़द्द-ख़र्रा हूँ नन्नुम बरो। तो नीम अक्कुन जो इस तरह से माहौल जो कमआ लक्कर रअदर, ईद बहुत कोहा धर्मेस की निम्है मइय्याँ कृपा मना लक्की रई। निम्है धर्मेस मइय्याँ बहुत कोहा एख़ मना लक्की रई, और ई एख़ दिम बहुत अच्छा काम ननो। दिन का 2-3 सालन ते जे जब से सिरसी ता केरकम बरचकम अबरी ते नेने केरकम आर आर अपन अपन एड़पा नू नना लगदम झंडा उठी गड़ा अपन अपन। ई जे मुरा मल लगदम, मल लगदम। अच्छा, अच्छा। हाँ, अपन एड़पा नू नना लगदम। तो सालन ते अपन अपन। हाँ। तो बढ़िया लग्गा लगी, लेकिन इदी की बढ़िया और सुंदर नना चाहदम एम कि एम्है समाज बढ़िया से बढ़िया सुंदर बनना चाहिए। नम्है अक्कुन जैसे नीन बाचकी, अइय्या नीन बाचहोन कि नमा गे चाहना मल्ला जादे। निंगन थोड़ा सा बाचा, जैसे नीन शब्द उरखी अदिन तंगे चला, नमा गे जादे चाहना मल्ला। तो चाहोत होले आगे पोल्लोन तलना। एन्देर की निंग्है चाहना इसा मना मल मनो। मना मल मनो। से ले नमा गे चाहना मल्ला, नमा गे एन्देर नन्ना रई, नन्ना रई। हाँ, हाँ, नमा गे एन्देर नन्ना रई, नन्ना रई। तो और बात है। हाँ, तो नन्ना रई, एम तो शाम सुबह डेली एड़पा नू नन्दम। हाँ, ईद, जैसे नीन अक्कुन ईद सजी बाचकी, जैसे नीन नना लगदी मला, आद नीन नना ओंगदी, नीन माख़ा बरे 2 बजे पूजा नना सकदी, 2 बजे चोआ सकदी, काला सकदी, बरा सकदी, मतलब नीन खुद जो इंडिविजुअल रई मला एकले, आद नीन इन्द्रिम ही नना सकदी, लेकिन दूसरारिन नन्ताना बहुत मुश्किल रई। अइय्या धर्मेस मइय्याँ लोड चिचना रई, परेशान मन्ना मल्ला। हाँ, और भाई? एम तो दुनो गोड़म रअदम, दुनो गोड़म रोज पूजा नन्दम अपना एड़पा नू, रोज एमदम कि अम्म तुन्दम, प्रार्थना नन्दम, धुवन नन्दम, अदे बाद एम्है ख़द्दर एम्है पीछे पीछे एम्है पुतोह रई आद हूँ ननी। तो देखिए दोस्तों, ऐसा ही होता है जब घर में, परिवार में अच्छा माहौल तैयार करते हैं माँ बाप के द्वारा, तो उसका परिवार में भी अच्छाई आने लगता है और उसका परिवार में भी सुंदरता आने लगती है। तो नीन साहिबा? हाँ, ये भी है। अच्छा, अच्छा, अच्छा। अपना बाउंड्री में दिखाता हूँ, पूरा पूरा समाज। तो निम्है खेड़ू हूँ अक्कुन बरआ लगी पूजा पाठ नू? हाँ, बरनर इन्ना मा बरचर इधर अन्ना हम। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। और नीन बा साहेब? हाँ, इदिम मने एन गा जब तक एन यानी ड्यूटी रहचकन आकन आकन रोज पहली आकन ड्यूटी जैसे काना 10 बजे तो एमा खजरा के एन गा पहले एड़पा नू अपन इदी चाला आयंग पूजा उठी ननर की और बृहस्पति के गा एन एकले एन प्रार्थना एकले नन्दन। उपास रई। हाँ, हाँ, हाँ। और इसन बरअर की एम गा एन रांची नू भी रअदन होले रांची नू भी अपन चाला आयंग जैसे उइका रअदन अता नू पहले में अगरबत्ती गने सौंसे उर्मी की भगवान की, देवी देवता की उइयर कम। लेकिन जब ये 2019 नू जैसे इसन देवी देवता की बात बरचा तो एन ये वीडियो के माध्यम से एन समाजन संदेश चिआ बेद्दन और तेंगा चाहदन कि नमा गे इन्ना धर्मेसिन भी अख़ना पड़रो कि धर्मेस एन्दरा हिकदस और देवी देवता एन्दरन मनी अदिन अख़ना पड़रो और आत्मा जो मृत आत्मा केचका के बाद नू जो पूजा पाठ गुट्ठी मनी अबड़ा एन्दरा हिको, इदिन जब अख़आ हेलरोत, तब नाम अख़आ हेलरोत इन्ना देवी देवता नू हूँ आद हूँ नम्है पूजनीय हिको, पूजा नन्ना चाहिए। पर अदी गहिन ती नमा गे कट्टर के ओन्टा धर्मेस गुसन बरओत, तो असन बरचका के बाद नू किसी प्रकार की कोई भेदभाव, किसी प्रकार को कोई टोका टोकी मल्ला, किसी प्रकार को कोई नाद, बिसाही, भूत, प्रेत, ये तमाम चीज की लड़ाई झगड़ा असन खतम मनो कालो जब धर्मेस की एक्चुअल ना पूजा नना हेलरओत उल्लम। हाँ साहेब, बा। हाँ, तो अदी देवी देवता भी पूजा नना हेलरओत, लेकिन जब 2019 नू एंगा एड़पा नू इसन नू कुम्बाटोला नू एंगा कोहा एन्ता सिन जो बेंजा कम आ कना, चाला आयंग गही जो समाज सेवी रअनर बरगरिन ता आरिन मिलकर अचकम चाला वाला रिन। तो एड़पन ता एन्दा जो मने एन्दा जो दूसरा प्रकार की अन्नी उइकर अचकम फोटो, मूर्ति गुट्ठी उइकर अचकम दवले दवले। अबड़ा गुट्ठिन ओर्मिन ओथरा रिचर, ओर्मिन गंगा पार अथरा के बहाबाते रिचर। अउला ती एम खाली उनकी तो एंगन इस टाइप के बहुत सारे क्वेश्चन, सवाल नन्नर कि एम सरना पूजा नना लक्कर रअदम, तो जो पहले ती पूजा पाठ नना लक्कर रहचकम, जैसे नीन बआलदर मला, से लेखम बहुत सारे एंग्है सन टेलीफोन गुट्ठी बरई, और दादा एम अक्कुन बहुत पहले ती एम एन्ने एन्ने देवी देवता गुट्ठी पूजा नना लगदम, तो एकासे ननोम बअर की। तो ई दादास जोन बाल सादिन तो सिखरना की जरूरत रई, तो समाज ता इदिन सिखरा। हाँ, तो अदी बाद नू एम अक्कु, मने ओनली चाला अयंग गही फोटो, ओने उइका रअदम, आता नू मर अन्नी दे निंगा धूप गही अन्नी टट्टी, अइय्या में कठिची जलाबअर की धुआं। अब होरमिन बोरा में सज्जर के ले होचा। अच्छा। एन्दरा मा बिया बढ़िया बढ़िया रहचे एकदम कीमती। हाँ, कीमती रहचे। अन्नी, अइय्या, एन्ने बोय तांबा गही, तांबा गही गणेश जी गुट्ठी, गणेश जी गुट्ठी, हारमोनियम गही, लक्ष्मी जी, ई सब उर्मी कमता तिका उठी रहचा। तो उर्मिन ले होचे, तो फिर एम अदी गही ई समाज नू अक्कुन इसके माध्यम से पता चलरआ लगी कि एरा धर्मेस नाम पूजा ननोत, अइय्या तिम हुरमी गही पूजा मनी काली। हाँ। तो जब हुरमी चीजन पूजा नना लगदत तो अइय्या भरम नू फसरत कादत, तो इन्ना देवी देवतन हूँ अनादर मल नन्ना चाही। अदिन बहुत, मतलब, घिरना या किसी तरह से ऐसा मल नन्ना चाही। अदिन बढ़िया से अक्खर केरर की इन्ना, मतलब, धर्मेसिन पूजा नन्ना, मतलब, हुरमी चीज गही पूजा मन्नी आद विश्वास मंजा केरा। हाँ, मतलब साहब? इतने मतलब बाल दे। हाँ, ये दे, तो माने, अदी गही अइय्या नू एन्देर मनी ना कि जैसे एन अगर गोहरारदन, तो पाँच जोड़ाना जो नेखा है आशीर्वाद एंगा ख़क्खरो। ई सब अन्नी मने पहले आरिन, आर गे में गोहरारदत गे लगिन मेन नम्है चाला अयंग के, तो इदिन मेन हुरमी टूर ते गोहरारे तो इदी गही आशीर्वाद एंगा पूरा ख़क्खरो। और एन एड़पा नू होले एकले तो अंगोन नीन फिर उंगा निंग्है अन्ने नामे तेंगा साहेब, ताकि निंगन पूरा ई वीडियो के माध्यम से निंग्है जो महान सोच और विचार रई, अदिन मतलब पूरा दुनिया नमा जय धर्मेस नना ओंगनर और निंगन सैल्यूट नना सकनर कि समाज नू ओन्टा नीन बहुत बेहतरीन और अच्छा जो सोच नंजकय और विचार नंजकय और बहुत सारे ई सब नू अक्कुन उलझुरकर गुट्ठी रअनर। हाँ, निंग्है नामे तेंगा। नामे बुद्धदेव कुजूर, पद्दा केसकानी कुम्बा टोला। तो जहाँ भी है दोस्तों, आप लोग देख रहे हैं तो ज़रूर इस प्रकार की जो आपके अंदर अगर विचार आता है तो आप मेरे से कांटेक्ट कर लीजिएगा या साहब का हम नंबर दे देंगे और इस प्रकार के जो समस्या है, उस समस्या से हम लोग दूर हो सकते हैं। ठीक है, और इधर बात है का? और बअना गे का, और जो जैसे कि एन अपन जैसे एड़पा नू पूजा उजा नेका नेका उर्बनिन के ख़द्दारिन नेका नू एन आसरा मल नन्दन। एम चिकन ख़द्दरकन एन अपन अन्ने एंगा पूजा रूम उइकर अदम। अदा नू कारण अता नू एन अपन पूजा ननोन, अपन अन्ने धर्मेसिन गोहरारोन उर्मी। अदी के बाद बस अपन फिर अपन रूम कालर के अपन मने चल जाए। और ई जैसे ईद ईरिया, ईद ईरिया, और मैं होले मन, तले फिर एंगा ख़ोख़ा नू बरअर के इजनर कानर। आर नू अपन धर्मेसिन प्रार्थना। इस प्रकार का कभी भी किसी को उलझन होगा दोस्तों, ज़रूर हमसे संपर्क कीजिए, मैं आपसे, इनसे बात करा देंगे और जो उलझन था, कैसे ये लोग दूर किए, हम इसको दूर करने का प्रयास करेंगे। तो मैं इस गांव के जो प्रधान जी हैं, ग्राम प्रधान, उनसे भी चाहेंगे कि आप संदेश दीजिए कुछ समाज के लिए। हम तो हमरा घर में 5 साल से धुआं धूप करते आ रहे हैं। हमरा देखा देखी। अच्छा, यहाँ पर और एक चीज़ बोलना चाहेंगे प्रधान जी, जैसे हम भी एक ठो वीडियो में बोले थे कि धुआं और धूप, हाँ। नहीं, नहीं, तो हम लोग आदिवासी में मेरे पास बहुत सारे फ़ोन आया, बोल रहे हैं कि आप धुआं बोलिए, धूप मत बोलिए। इसमें आप क्या बोलना चाहते हैं? हाँ, धुआं। धुआं, हाँ। धुआं उड़ाते आ रहे हैं करीब 5 साल से। ऐसे तो हम बिफे बिफे को, हर बिफे भी करते हैं और शाम शाम को भी कभी कभार करते हैं, लेकिन रोज नहीं करते हैं। जहिया नहाए धोआए फिर शाम को हम धुआं धूप करते हैं, घर में उड़ाते हैं। तो हम इस वीडियो को प्रधान के माध्यम से ये बताना चाहेंगे कि हम लोग का धर्म बहुत आसान सहज धर्म है। आप नहाए हो या ना नहाए हो, उससे कोई ज़्यादा फर्क नहीं पड़ता। जो धर्मेस को जो पूजा करते हैं, वो किसी भी प्रकार का कभी भी नाम ले सकते हैं, पूजा पाठ कर सकते हैं। इसमें कभी भी ये मत कहिए कि हम, मतलब हम खाना खाए हैं तो पूजा पाठ नहीं कर सकते हैं या हमको नहा धो के ही करना चाहिए। ये सब देवी देवता जो होत का उसके अधीन से इस तरह से हम लोग मानते हैं, मेरा मानना है। आपका क्या कहना है? हम लोग देखिए, खाना खा के भी, मैं सोचता हूँ कि हम लोग का जो धर्म है, धर्मेस है, वो नहीं देखता है कि आप क्या खाए हैं, क्या पिए हैं। हमारे अंदर से पवित्रता होना चाहिए। हाँ, तो गोड़ हाथ धोआ के साफ सुथरा होके तो धुवन धूप उड़ाना होता है। ऐसे तो गंदगी गोड़ हाथ रहेगा तो ऐसे मन में भी थोड़ा नहीं ठीक हाँ, अगर आपके मन में लग रहा है कि हमको पैर हाथ धो के ही करना चाहिए, ये हम धुवन धूप अगर नहीं उड़ा सकते हैं, तो नहीं उड़ाने के बाद में भी आप अकेले बैठ के या मतलब आप हाथ जोड़ के भी पूजा पाठ कर सकते हैं, क्योंकि मैं किसी को बांधना नहीं चाहता हूँ कि मैं जो कह रहा हूँ उसके इंसान से काम करे। क्या मइया? हम बांधना नहीं चाह रहे हैं, ठीक है ना? हम बांधना किसी के नहीं चाहते हैं कि आप पूजा पाठ करने के लिए आप नहाइए, धोइए या अच्छा अच्छा कपड़ा पहनिए या आप पैर हाथ, मैं किसी को बांधना नहीं चाहता। आपको अगर लग रहा है कि पैर हाथ धो के ही हमको करना चाहिए तो कीजिए, है नहीं? और फिर भी अगर कोई कोई आदमी को लग रहा है कि नहीं, हम बिना किए भी पूजा पाठ कर सकते हैं, तो धर्मेस के लिए अच्छाई और बुराई भगवान के लिए वो सब कुछ मायने नहीं रखता, सबके लिए सब अच्छे हैं। हाँ, बोलिए प्रधान जी। तो हम करते हैं तो हमरा पुतोह भी दो ठो है, वो भी अपना अपना दोनों करती है, बिफे बिफे को, हर बिफे को धुवन उड़ाती है। तो देखिए। धोवाती है, साफ सुथरा रहती है, सब कोई धुवन अपना अपना उड़ाता है। तो यहाँ प्रधान जी है, वो अपने घर में ही बृहस्पतिवार को अपने परिवार के साथ में पूजा पाठ करते हैं और अपने परिवार को भी कर रहे हैं। तो कोई ज़रूरी नहीं, अगर आपको सरना में नहीं आ सकते हैं, कोई बहुत बड़ी बात नहीं है, आप अपने घर से भी कर सकते हैं, इस प्रकार से ऐसे भी कर सकते हैं। कहने का मतलब, हाँ, हम लोग किसी चीज़ में बंधे हुए नहीं रहेंगे। हम लोग को किसी भी तरह, कैसे भी हम लोग को क्या करना है, सरना माँ को याद करना है, धर्मेस को याद करना चाहिए। आप लोग कुछ बोलना चाह रहे हैं, बोलिए। जैसे हाँ, देखिए, हम अपने हिसाब से बोलेंगे, जिस प्रकार हम तो बोल रहे हैं क्या कि हम लोग को समाज को किस तरह से, मतलब, एक और संगठन और अच्छा व्यवस्था करें, क्योंकि सबके हिसाब से सब तो नहीं हो सकता ना। नहीं, हम ये बोलना चाह रहे हैं कि सबका घर होता है, लेकिन हमको सरना माँ का भी घर चाहिए, पूरा समिति के लिए। हाँ, हाँ, हाँ। वो जरूरी है। घर घर से पूजा तो सब करते हैं, करते हैं। सब प्रसाद खाते हैं, लेकिन उसके लिए अलग घर होना जरूरी है। तो उसके लिए, बहन जी के, उसके लिए स्थान होना चाहिए। ये भी एक बहुत बड़ा चीज़ है कि हम लोग सप्ताह में एक दिन हम लोग का मिल के करेंगे और मतलब धर्मेस का एक जगह होना चाहिए, वहाँ पर सारे मिलेंगे, बैठेंगे, अच्छी अच्छी बातें करेंगे, सुख दुख की बातें करेंगे और सब मिल के जब हम लोग धर्मेस का नाम लेते हैं तो उसका प्रभाव अच्छा होता है। यही बोलना चाह रही ना? हाँ, यही बोलना। लेकिन मेरा कहने का मतलब, अगर कोई इस चीज़ का विश्वास नहीं करता, हम उसके लिए बोल रहे हैं। समझ रहे हैं ना सर? जो बहुत सारे आदमी लोग सोच रहा है कि हमको वहाँ नहीं जाना चाहिए, नहीं करना चाहिए, हम उसके लिए बोल रहे हैं। मेरा कहने का मतलब है कि अगर हम इस प्रकार का जब सोचेंगे, इस तरह से विचार करेंगे, जब घर में पूजा करना शुरू कर देंगे तो कल ना परसों वो धीरे धीरे आएंगे। सभी कोई करते हैं ना, अपना सुख सुविधा के लिए सभी कोई करते हैं। लेकिन करते हैं, लेकिन सरना का पूजा नहीं करते, बहुत कम लोग देखते हैं। अभी 60 से 65% आदमी, हम लोग का आदमी कोनो पूजा नहीं करता है। हाँ सर। हाँ, कुछ भी पूजा नहीं करता है, भगवान का छोड़िए किसी का पूजा नहीं करता है, माँ बाप को भी नहीं मानता है, परिवार को नहीं मानता है, समाजों को नहीं मानता है, कोई पूजा पाठ नहीं करता है। क्या सर? सही बात, सही बात है। सही बात बोल रहे हैं ना? तो हम उनके लिए बोल रहे हैं, ठीक है ना? आप तो, आप और हम तो क्या है कि मतलब ईश्वर विश्वास हो गया और हम लोग अच्छा लग रहे हैं और हमको एक माइंड इस तरह से आ गया, इसीलिए हम लोग ऐसे बात कर रहे हैं। लेकिन बहुत सारे लोग कुछ मानबे नहीं कर रहा है। पूरा शैतान असवार हो गया है। शैतान हो गया है। तो जब शैतान आदमी को हम लोग को क्या करना है, जब लाना हो, खींच के लाना हो या उनको ठीक करना है, तो हम लोग को उनके हिसाब से थोड़ा सा बात करना होगा। उनको ना, जब तक वहाँ स्थायी नहीं मिलेगा सरना माँ का, उस लोग को देखेंगे कि अरे, सब कोई वहाँ जाता है, पूजा करता है, उन लोग अच्छे हैं, उसको देख के वहाँ उन लोग पहुँचेंगे। यही चीज़ होता है माहौल कमना। जो आप बोल रहे हैं ना, हम इसी को बोल रहे हैं माहौल। देखिए, हम, मतलब, मेरा बात में थोड़ा सा आपको कभी-कभी कंफ्यूज हो सकता है, इसलिए कंफ्यूज हो सकता है कि हम कैसे भी लोगों को सरना स्थान की तरफ झुकाव करें। अभी वही बोल रहे हैं कि बहुत सारे लोग तो कुछ वो पूजे नहीं करता है, मतलब धर्म है जानबे नहीं करता है। हम ही लोग नहीं करते हैं तो। हाँ, तो उसी को अधिक में नाम अक्कुन एकत्रित मना दर, अक्कुन चार जन मंजर। शुरू हफ्ता बरचकम तो नाम कई जन रहते, मुश्किल से इन्ने चार पाँच जन, दूसरा हफ्ता फिर आठ नौ जन। तो तो इन्ना जे तीसरा हफ्ता है कि इन्ना इवंदा जुटुरका तो और अगला हफ्ता और जुटरो और जुटरो धीरे तो धीरे। एन्ने एन्ने ख़द्दर इन्ना बरओर तो एन्ने एन्ने ख़द्दर इकला हूँ मल अम्बोर। ई सिखरोर कालोर। से ले ख़द्दारिन होरमारिन ओन्द्रा और सिखबआ एन्नेम। आर बीच नू, आर बीच नू रहचा, कोई बात मला। तो एन बाचोन साहेब नीन एन्दरा बआलदय। निंग्है कुछ बात संदेश चिआ नीन। हाँ। तो एन इन्ना कुम्बा टोली नू बरचका रअदन, तो कुम्बा टोली नू एन ए संदेश चिआ चाहोन कि इन्ना कुम्बा टोली नू इन्ना तीसरा हफ्ता जे इन्ना सरना ई धरम गही बारे नू इन्ना बल्लालियर, इन्ना शुरुआत नना लगनर भाई, बलदम एन्दरा हूँ बल्ला लगनर और इन्ना शुरू नना लगनर, तीसरा सप्ताह मंजा बअनर। ते एन इदी के लिए बहुत खुशी मनदन और हर पद्दन एन्ने मन्ना चाही। इन्ना नमा समाजन बलदत, पूजा पाठन बलदत और इन्ना समाज नू नमा एड़ो बेड़ो मंजका रअदत और नन्ना नन्ना चीजन नमा मनदत। अक्कुन जे बुद्धे भइस बाचस, सही नू बाचस कि भाई एन बड़गड़िन ता सरना मनउरिन मिख़कन जे एंग्है हुरमिन लेवचर जे दूसरा मूर्ति गुट्ठी कमताचकन गुट्ठी रहचकन बआलियस। आ सही नू अक्कुन जैसे आस बल्लालियस नम्है सरना धर्मन, आस नन्ना धर्म गही देवी देवतन आस मनालियस। तो सही नू आस गे मान रहचा कि एन सरना हिकदन का एन्दरा हिकदन, आस मान सोचस कि एन सरना पूजा ननोन का एन्दरा पूजा ननोन। आस ओहे मूर्ति कमताचका रहचस, अइय्यम बस अगरबत्ती दगालियस, अइय्यम गोड़ बिनती ननालियस। जे भी नंजा, लेकिन अइय्यम ते आस गे सुख जरूर ख़क्खरा हूँ, से बात मला कि दूसरा पूजा नंजका सुख मल ख़क्खरी, से बात मला। लेकिन इया बअना एंग्है यही दिम रई कि भाई जब नाम सरना मनो हिकदत, सरना धर्म का आलर हिकदत, तो नाम सरना नहीं मन्ना चाहिए। अगर नमा सरना ता जनम हिकदत तो नमा गिरजा कालो तो कोई फायदा मल्ला। होले नम्है समाज होले बछरो शांति। इसन तो पद्दन बओत नाम कुँड़ुख़ में जैसे अक्कुन निंग्है कत्था तरा एंगा गे लग्गा लगी कि जैसे एन बआलदन कि कोनो नाम जल्दी से जल्दी गिरजा तरा गुट्ठी कछनखरदत या देवी देवता तरा कछनखरदत गुट्ठी, है मला। तो इतरा नाम मा कछनखरार कि नमा गे ई चीजन ध्यान रई कि एंगा गे बरना रई और नम्है आलर बहुत सारे आलर रअनर आर बिल्कुल एन्देर हूँ मल ननर आरिन एकासे नाम। तो आदिन दुख लग्गी। आदिन दुख लग्गी। अक्कु दूसरा तरा केरर से केरर, आरिन गा भाई ओन्दरना या आरिन बअना, आर के बारे में सोचना, एतना नमा गे मल्ला, लेकिन एन्देर हूँ मल नना लगनर और एकदम मान पूजा पाठ नना लगनर, आरिन एकासे ओन्दरोत, तो निंगन मेना चाहदन भाई। एन्ने ननोत ओन्टा जैसे अक्कुन स्कूल एड़पा हेको, इया सजाबओत, चाला आयो गे एकसन हूँ मा इथरी, चाला टोंकन हूँ कालो असन हूँ थोड़े ओक्कर की उरखो दरा ओक्को चो। तो नमा गे सजाचका बाजाचका नू आलर एरोर दरा अकसित मनोर। मल बरउर हूँ, हाँ, दवले असन चाला फोटो रई, झंडा गुट्ठी लगा चिओत, मने एड़पन पूंप लेखा कमओत चिओत, तो अपने आप नमा गे जिया एसन बरअर की दव लेखा लग्गो, ताके चाला आयो ने ईरका लेखन लग्गो। अनु तो चाला आयो एकसन उरखर की नम्है आगे गा मल ओक्को कालो। मला, मला। हैं? तो बहुत कोहा और बहुत समझदारी वाला सोच की बआ लगदस। तो इदी कत्थन अमल नन्ना रई। हाँ बा। तो और इमदम बओन होरमर बरअर की जुटुर, जोन जुट मनो। तो नीन साहेब कुछ बआ निंग्है ता तो ओन्टा संदेश मल बरआ लगी रई। एन तो ओंगोन चाला हन्ने नू काल कन, मुड़मा मीटिंग बहुत काल कन। तब से आ मीटिंग सीटिंग अमकन चिचकन काना अपन एन खेती बारी नन्ना शुरू नंजकन। और रोज बुधबारी नोड़रार की अपन एन धुअर मल जलाबआ लगकन, अगरबत्ती जलाबआ लगकन। तब से फिर पचकन की मला इया अगरबत्ती मला जलाबअना रई। इया एंग्है चाला हन्नी गने, चाला आयो गही हन्नी गने एंगा धुअन जलाबअना रई। बअर की तब से तो पूजा पाठ नू हूँ बहुत सारे इस टाइप के रई, आलर अक्कुन अगरबत्ती गुट्ठी जलाबअनर, अगर अगरबत्ती मल्ला तो धुअन जलवा, है मला। लेकिन अगरबत्ती जलवाचकन ती नम्है धर्म के अनुसार थोड़ा सा आलर गे ओन्टा सोच मंजा केरा कि अगरबत्ती नमा गे मल जलवाना चाहिए, तो नमा गे ओन्टा रूप मना गे मल दिम जलवाना चाहिए, है मला। तब से इया ई ददागर 3 हफ्ता ती इसन ओक्कलनर, ओक्ताचस दवले नंजस। तो एन बल्ला लक्कन, आली हूँ मल तिंगिया तो एन ख़ेस्से चुंदा केरकरस। अच्छा, और मल तीखलन छेड़दन, तो ईरकन कि इसन ओक्का तो एंगा बहुत खुश लगी। तब फिर बरचकन, तब दूसरा उल्ला ती बाचकन कि फिर दूसरा उल्ला, दूसरा सप्ताह एन बरओन बाचकन तो, एन उसन पहियर चल बरचन। और पहियर चल बरचन तो आर गने ले हनी मनी मन के मेनका। तब इन्ना बाचकन कि अक्कु एन तीसरा सप्ताह ती एन दवले कालोन और दवले कत्था गुट्ठिन असन मेनोन बुझुरोन, तो नीम हूँ चलो बरचका। तो एन्ने पायर गुट्ठी बन्ना तो आ पायर हूँ लेले बरा। गुचा ओन घंटा। हाँ, माने एंगा सोच रही कि ज्यादा मतलब 1 घंटा नहीं। पायर गुट्ठी बरचर आरिन बआ के भाई एन इन्ना बिफे उल्ला हिको, धर्मेस गे उल्ला हिके। हाँ, धर्मेस गे उल्ला हिके तो नीम हूँ गुचा असन और अदी के बाद नू नाम बरओत कछनखरओत। तो ओन्टा बढ़िया माहौल बरओ। हाँ, नीन बआ, एन्देर बआ के। हाँ, तो इदिम होरमर ओन जुट मनर की नम्है धर्मेस गुस्ते, चाला अयंग गुस्ते, जिया चंगाई नना गे नेओत, माफिन, गलती एम्है गने हूँ मनी, जैसे एड़पन ती उरखदत, कुड्डी कुदारी चलाबअदत, तो बहुत जीव जंतुरन नाम पिटदत चिदत। हाँ, हाँ, हाँ। तो आदिन धर्मेस गुस्ते बओत कि एंग्है गलती नू माफ ननय, क्षमा ननय, और हुरमिन दूर ननर की एंग्है जिया कया नीन चंगा चिअय। चंगा चिअय। शुद्ध चिअय। एन्ने बअर की नाम गोहराओ। तो दगे अक्कुन और ओन मिनट की बात ननोत, तो चाहोन कि होरमर की सोच अलग-अलग मनी, निम्है सोच अलग मनी, नीम हूँ धर्म की हिसाब सोचोर, नीम धर्म की हिसाब सोचोर, एकासे, एकासे, एकासे नम्है समाज नू ज्ञान ख़क्खरकी रई, एंग्है मइय्याँ एकासे ज्ञान ख़क्खरकी अन्नेम एन कछनखरओर, निम्है मइय्याँ एकासे ज्ञान ख़क्खरकी अन्नेम कछनखरओर। तो अगर एन अक्कुन कछनखरकन अइय्या निमा गे एन्देर चीज बढ़िया मा लग्गिया। अरे, एक, मला अक्कुन खुल के बआ चकदर, जैसे बालिया, मैं बालिया, कि मतलब ई थोड़ा सा निमन मना चाहिए, तो खुल के बअना चाहिए, ताकि एन हूँ अपने नू सुधार ननोन। तो जैसे कुछ लग्गल कि का, मतलब जैसे अक्कुन बाचकन रइया, एन गा बआलदन, होरमा आलारिन समटाना रई तो थोड़ा सा नमा गे अपना जो सोच रई मला, आद इय्या रई, अदिन आस गही लेवल ओन्दरना पड़रो। अक्कुन नीकिम रअनर, मतलब अरखी ओनुर। आर गने अरखी ओनर से नीन पूजा नना की सोच तेंगोय, होरमन मेनोर आर। तो नीन ओनोइच मल मेनो, लेकिन आर गही लेवल नू निंगा गे बरना पड़रो और बरअर की आरिन समझोत, होले असन आर मेना सकनर।